नमस्कार, में हर्ष, तुं'दा मित्तर। मित्रो, अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारें अग्गें। ते अज्ज में तुसेंगी इक निक्की हारी क्हानी लगा सनान। पैह्लें क्हानी सुनी लैओ, ठीक ऐ? क्हानी इ'यां ऐ कि इक मुड़ा होंदा जल्ला, ते उसी इक बोली कुड़ी कन्नै प्यार होई जंदा। दमैं चोरी चोरी मिलदे रेह् हे, ते जे ओह् जल्ला मुड़ा जेल्लै बी गाना गांदा हा ना, ते ओह् बोली कुड़ी दौड़ियै ओह्दे कोल आई जंदी ही। ते इक बारी केह् होआ कि ओह् कुड़ी दा इक चाचा हा जेह्ड़ा कि दौनें अक्खीं दा अन्ना, उ'न्नै दौनें गी मिलदे दिक्खी लेआ। ते ओह् चाचे ने कुड़ी दे प्यो गी, जेह्ड़ा कुड़ी दा प्यो दौनें लत्तें दा लंगड़ा, जाइयै उसी सनाई बैठा कि तुं'दी कुड़ी इत्थै इत्थै फलाने मुड़े कन्नै मिलदी। ते जेल्लै ओह् कुड़ी दे प्यो ने इन्नी गल्ल सुनी ते उसी बड़ा गुस्सा चढ़ेआ। ते ओह् खड़ोइया, खड़ोइया दौड़ेआ, ओह् सैकल लेई उ'न्नै किक मारी ते घोड़ा लेइयै उं'दे दौनें कोल पुज्जी गेआ। जेल्लै उं'दे कोल पुज्जेआ ते उ'न्नै बोझे चा काचू कड्ढेआ, दो फैर कीते ते दमैं तीर जाई मुड़े दी छाती च लग्गे ते कुड़ी मरी। हून मिगी एह् गल्ल सनाओ कि तुसेंगी एह् मेरी स्टोरी, क्हानी कनेही लग्गी? मिगी कमैंट करियै जरूर सनाएओ। क्या में इक अच्छा राइटर बनी सकना?